میرے دوستو، اس پیغمبر کا شان آج تو کچھ لوگ بیچارے اہم بکڑ جلڑی الخبس اشتن ارزل علم و عمل سے تئی دست و تئی دامن کورے ڈھورے بھورے آپ کو کہیں گے ادھر نہیں جانا، وہاں بھی ہیں، دیوبندی ہیں، نبی کو نہیں مانتے، نبی کے گستاخ ہیں، نبی کو اپنے جیسا کہتے ہیں، نبی کو اپنا بھائی سمجھتے ہیں، نبی کو اپنے برابر سمجھتے ہیں، نبی کو اپنے جیسا عام بشر کہتے ہیں۔ تو میں علماء دیوبند کے ذمہ دار سٹیج پہ ایک ذمہ دار خطیب ہونے کے ناطے علماء دیوبند کے اعتقادات و نظریات کا عکس دینا چاہتا ہوں کہ کون ہے ابو جہل کی نسل جو نبی کو اپنے جیسا کہے؟ کہہ دو بے شک، گونج کے کہہ دو بے شک۔ کیوں؟ میں اس لیے پوری دنیا میں، پورا عرب، عجم، یورپ، افریقہ، کینیڈا، دنیا بھر میں 60-70 ملکوں میں اللہ مجھے لے گیا، 20 دفعہ گیا ہوں، ہر سال جاتا ہوں۔ میں پوری دنیا میں ملا کے اس جملے کا توڑ پیش کر رہا ہوں، وہ اسی ایک جملے پر ان پڑھ لوگوں کو، دیہاتی لوگوں کو مس گائیڈ کرنے کی، کنفیوز کرنے کی، گمراہ کرنے کی کوشش کرتا ہے۔ ادھر نہیں جانا، نبی کو نہیں مانتے، ہاں نبی کو اپنے برابر کہتے ہیں۔ آج علماء دیوبند کا عقیدہ سن کے جا کہ پوری کائنات ایک طرف، محمد کی ذات ایک طرف۔ کہہ دو صلی اللہ گونج کے کہہ دو صلی اللہ علیہ وسلم۔ توجہ رکھنا، اس تمہید کے بعد بات کو شروع کر رہا ہوں اور پتہ ہی نہیں چلے گا، 2-3 سانسوں میں میرا وقت ختم ہو جائے گا اور میں اینڈ کر دوں گا، کیونکہ میری تقریر بہر ہوتی ہے، میں روڈ پہ دھکے نہیں لگواتا، میں 3 گھنٹے سر کھا کے بیچ میں 15 منٹ کا مواد نہیں دیتا، میں جو آدھا پونا گھنٹہ بولتا ہوں مواد ہی ہوتا ہے۔ ہاں، اور میرے ان جملوں کو لفاظی نہ سمجھا کرو، کافیہ ردیف نہ سمجھا کرو، مترادفات نہ سمجھا کرو، بربدن الفاظ نہ سمجھا کرو، تخیل کی شاعری یا خطابت کی شاعری نہ سمجھا کرو۔ اگر اہل دل، اہل ذوق، اہل نظر، اہل شوق، اہل عشق، اہل عمق، اہل بصیرت، اہل بصارت میرے جملوں پہ توجہ کرو گے تو انشاءاللہ میرے ایک ایک جملے میں یا خدا کا قرآن نظر آئے گا یا محمد کا فرمان نظر آئے گا۔ میں تو ایک ایک جملے میں کسی حدیث کا ترجمہ پیش کرتا ہوں، میں ایک ایک جملے میں کسی آیت کا ترجمہ پیش کرتا ہوں۔ توجہ رکھنا، بات کو شروع کرنے چلا ہوں کہ میں تو جب اللہ کے نبی کی سیرت کے سمندر کی لہروں پہ تیرنا شروع کرتا ہوں، میں تو سوچوں کے سمندر میں ڈوب جاتا ہوں۔ میں تو جب اللہ کے نبی کی سیرت کے آسمان کے ستاروں کی چمک اور دمک کو دیکھتا ہوں، میں تو خیرہ خیرہ ہو جاتا ہوں۔ میں تو جب اللہ کے نبی کی سیرت کے گلدستے کے پھولوں کی پتیوں کی مہکوں کو سونگھتا ہوں، میں تو معمر و معطر ہو جاتا ہوں۔ میں تو جب اللہ کے نبی کی سیرت کی کتاب کی ہیڈ لائن شہ سرخی زیب عنواں کو پڑھتا ہوں، میں تو سوچوں میں مستغرق ہو جاتا ہوں کہ میں اس نبی کی سیرت کی ابتدا کہاں سے کروں، میں اس کی صورت کی ابتدا کہاں سے کروں، میں اس کی عظمت و رفعت و منقبت کی ابتدا کہاں سے کروں۔ کیوں؟ میں نے تو تاریخ و سیر میں پڑھا ہے، میں نے تو علم روایات کو پڑھا ہے، میں نے تو تاریخ کے جھروکوں میں جھانکا ہے، میں نے تو تاریخ کے اوراق کی ورق گردانی کر کے دیکھا ہے، میں نے تو اپنے پیغمبر کا فرمان پڑھا ہے کہ کنت نبیا و آدم بین الماء والطین۔ حضور فرماتے ہیں میں اس وقت بھی نبی تھا جب آدم ابھی پانی اور مٹی میں تھے۔ تو پھر سمن والا والوں، مظفر گڑھ والوں، بصیرہ اور گرد و نواح والوں، مجھے بتاؤ میں اس نبی کی سیرت کی ابتدا کہاں سے کروں جو مٹی سے پہلے ہے، پانی سے پہلے ہے، زمین و زمان سے پہلے ہے، مکین و مکان سے پہلے ہے، حور و غلمان سے پہلے ہے، حق کشاں سے پہلے ہے، سارے جہاں سے پہلے ہے۔ میں اس نبی کی سیرت کی ابتدا کہاں سے کروں جو کائنات ارض و سما سے پہلے نظر آتا ہے، جس کے لیے قاسم العلوم والخیرات مولانا قاسم نانوتوی نے کیا خوبصورت انداز میں لکھا کہ سب سے اول مشیت کے انوار سے نقش روئے محمد بنایا گیا، مانگ کر پھر اسی نقش سے روشنی بزم کون و مکان کو سجایا گیا۔ وہ محمد بھی، احمد بھی، محمود بھی، حسن مطلق کا شاہد بھی، مشہود بھی، علم حکمت میں وہ غیر محدود بھی، ظاہراً امیوں میں اٹھایا گیا۔ حشر کا ڈر ہو قاسم مجھے کس لیے، میرا آقا ہے وہ، میرا مولا ہے وہ، جس کے قدموں میں جنت بسائی گئی، جس کے ہاتھوں سے کوثر لٹایا گیا۔ اس پیغمبر کا شان، توجہ رکھنا، بات کو شروع کرنے چلا ہوں تو مجھے تو اس کی سیرت اور اس کی عظمت و رفعت و منقبت کی بات شروع کرنے کے لیے عالم دنیا کو چھوڑ کر عالم ارواح میں جانا پڑتا ہے، اور میں عالم ارواح میں جا کر جب نظر غائر سے غور کرتا ہوں تو وَإِذَا أَخَذَ اللَّهُ مِيثَاقَ النَّبِيِّينَ میں مجھے اس نبی کی عظمت کے ڈنکے نظر آتے ہیں۔ میں اس سے بھی ایک قدم اور آگے چلوں، میں عالم ارواح سے نکل کر عالم دنیا میں آؤں تو عالم دنیا کے ہر در و دیوار پر، ہر سہارا بازار پر، ہر منبر و محراب پر، ہر کتاب کے ورق پر، ہر قلم کی نوک پر، ہر زبان کی چوٹ پر، ہر پرندے کی اڑان پر، ہر پتھر کی چٹان پر، ہر مچھلی کی زبان پر مجھے اس نبی کے درود و سلام کے ترانے نظر آتے ہیں۔ میں اس سے بھی ایک قدم اور
आगे चलूं, मैं दुनिया में आकर अगर तौरात खोलूं उसी पैगंबर का नाम नजर आता है, मैं इंजील के औरात खोलूं उसी पैगंबर का नाम नजर आता है, मैं ज़बूर के सफ़ात खोलूं उसी नबी का एहतराम नजर आता है, मैं कुरान की आयात खोलूं उसी पैगंबर का अखलाक नजर आता है, मैं उससे भी एक कदम और आगे चलूं, मैं दुनिया में आकर अगर बैतुल्लाह में जाऊं तो उस नबी की अजमत के डंके नजर आते हैं, मैं बैतुल मुकद्दस में जाऊं तो उस नबी की अजमत के चर्चे नजर आते हैं, मैं मस्जिद नबवी में जाऊं तो उस नबी के रोजे पर मुझे रहमत की बारिशें बरसती नजर आती है, मैं उससे भी एक कदम और आगे चलूं, मैं दुनिया में आकर अगर कलमा पढ़ूं तो कलमे में नाम उन्हीं का नजर आता है, मैं कलमे के बाद अगर आजान कहूं तो आजान में भी नाम उन्हीं का नजर आता है, मैं आजान के बाद अगर तकबीर कहूं तो तकबीर में भी नाम उन्हीं का नजर आता है, मैं तकबीर के बाद अगर नमाज पढ़ूं तो नमाज में भी सलाम उन्हीं का नजर आता है, मैं नमाज के बाद अगर दुआ मांगूं तो दुआओं में वसीला उन्हीं का नजर आता है, मैं दुआओं के बाद कोई इबादत करूं जिक्र उनका है, मैं रियासत करूं जिक्र उनका है, मैं तिलावत करूं जिक्र उनका है, मैं इताअत करूं जिक्र उनका है, मैं उससे भी एक कदम और आगे चलूं, मैं पूरी दुनिया को छोड़कर अगर मर जाऊं तो मेरे मरने के बाद मेरे नमाज़े जनाजा में भी उसी पैगंबर का दरूदे पाक नजर आता है। नारे तकबीर, ताज व तख्त खत्मे नबूवत, शान मोहम्मद मुस्तफा, अजमत मोहम्मद मुस्तफा, खतीब यूरोप एशिया मौलाना यहया अब्बासी, हजरत मौलाना पीर नासरुद्दीन खाकवानी, नारे तकबीर। मेरे दोस्तों, शॉर्टकट करके बात को वाइंड अप की तरफ लेके जा रहा हूँ, कश्ती किनारे लगाना चाहता हूँ, आज सिर्फ तमहीद बांध रहा हूँ, तकरीर अगली दफ़ा इंशाल्लाह, क्योंकि हमने ज़ोर भी पढ़नी है, हजरत ने कहा है हजरत का बयान और जिक्र भी होना है, तो इसलिए मुझे वक्त की नज़ाकत का भी ख्याल है, मैं उससे भी एक कदम और आगे चलूँ, मैं पूरी दुनिया को छोड़कर अगर मर जाऊँ तो मेरे मरने के बाद मेरे नमाज जनाजा में भी उसी पैगंबर का दरूद पाक नज़र आता है, मैं उससे भी एक कदम और आगे चलूँ और मैं जनाजे के बाद कब्र में दफन हो जाऊँ तो कब्र के सवालों जवाब में भी मुझे उसी पैगंबर का नाम नज़र आता है, मैं उससे भी एक कदम और आगे चलूं और मैं कब्र से उठकर आलम माशर में जाऊं तो आलम माशर में भी मुझे उस नबी के लिवाउल हम्द का परचम लहराता नजर आता है, मैं उससे भी एक कदम और आगे चलूं, मैं हौज़े कौसर पे जाऊं तो उस हौज़े कौसर पे भी मुझे नबी का जाम छलकता नजर आता है, मैं उससे भी एक कदम और आगे चलूं, मैं पुल सरात पे चढ़ूं तो उस नबी की शफाअत मुझे बरसती नजर आती है, मैं उससे भी एक कदम और आगे चलूं, मैं तेरे जन्नत में जाऊं तो जन्नत के माथे पर मुझे उस पैगंबर का नाम चमकता और दमकता नजर आता है, मैं उससे भी एक कदम और आगे चलूं, मैं जन्नत के अंदर चला जाऊं, मैं जन्नत के दरों दीवारों पे देखूं, मैं जन्नत की नहरों की लहरों पे देखूं, मैं जन्नत के दरख्तों के पत्तों पे देखूं, मैं जन्नत के फूलों की पत्तियों पे देखूं, मैं जन्नत के हीरे और मोतियों पे देखूं, मैं जन्नत के महल्लात की चोटियों पे देखूं, मैं अर्शे मुअल्ला के पाए पे देखूं, मैं लोहो कलम की जबीन पे देखूं, मैं अर्शो कुर्सी की पेशानी पे देखूं, मैं सिदरतुल मुंतहा की इंतहा पे देखूं, सावन वाला वालों ताकत सरा से लेकर अर्शे मुअल्ला तक मैं जहां जहां भी नजर दौड़ाता हूं मुझे एक तरफ जिक्र खुदा नजर आता है तो एक तरफ जिक्र मुस्तफा नजर आता है। इसी के लिए इकबाल सुहेल ने कहा था कि कलमे में नमाजों में आज़ा, कलमे में नमाजों में, कलमे में तकबीर में, कलमे में नमाजों में आज़ा में है नाम इलाही से मिला नाम मोहम्मद, कह दो सल्लल्लाहु। जब हुजूर का नाम आए ना तो ऐसे करके मुंह बंद नहीं करना, हाथ हटा के कहना है सल्लल्लाहु। कुछ लोग ऐसे करके मुंह बंद करा देते हैं शायद दरूद ना निकल जाए, उलमाए देवबंद कहते हैं हाथ हटाओ और दिल से दरूद पढ़ो। पूरी तवज्जो रखना, आखिरी चंद बातें दे के कश्ती किनारे लगाने चला हूँ कि अल्लाह के उस पैगंबर का शान व मकाम, उस नबी की सीरत के जलवे। मैं अर्ज़ कर रहा था कि इकबाल सुहेल ने कहा तकबीर में, कलमे में, नमाजों में, अज़ा में है नाम इलाही से मिला नाम मोहम्मद, फरमाते थे आदम के मुझे खुल्द बरी में लिखा हुआ तूबा पे मिला नाम मोहम्मद। उस पैगंबर का शान और उस नबी का मकाम
जिसके लिए मौलाना कारी तैयब ने बड़े खूबसूरत जुमले लिखे। फरमाते हैं कि काना खुल्कुल कुरान के ज़िमन में कि तैयबा कायनात से किसी ने पूछा था, उम्मुल मोमिनीन हमें पैगम्बर का अखलाक तो बताएं, हमें नबी के आमालो किरदारो गुफ्तारो अंदाज़ो अतवारो आदातो अकवालो अफ़ालो अमाल की झलक तो दे। तो तैयबा कायनात ने जवाब में कोई 200-400 आयात नहीं सुनाई, कोई 200-400 अहादीस नहीं सुनाई, बल्कि एक जुमला कहकर समंदर को मुट्ठी में बंद कर दिया। फरमाया काना खुल्कुल कुरान, मेरे नबी का अखलाक, मेरे नबी का किरदार, मेरे नबी की सीरत, मेरे नबी की सूरत, मेरे नबी का हुस्न जमाल, मेरे नबी का जलाल कमाल अगर देखना चाहते हो फिर दौड़े मरसिए कसीदे कवाली की ज़रूरत नहीं, हाँ इधर उधर भटकने की ज़रूरत नहीं। अल्लाह का कुरान उठा, अलहम्द की अलिफ से लेकर वन्नास की सीन तक खुदा का कुरान पढ़ता जा, मोहम्मद का शान पढ़ता जा। हाँ, तो मौलाना कारी तैयब ने बड़े खूबसूरत जुमले लिखे, अल्लाह उनकी कब्र को नूर से मुनव्वर करे। फरमाते हैं कि मैंने तो पूरे कुरान को नजर गायर से जब गौर करके देखा तो मैंने पूरे कुरान की 7 मंजिलों में देखा, मैंने पूरे कुरान के 30 पारों में देखा, मैंने पूरे कुरान की 114 सूरतों में देखा, मैंने पूरे कुरान के 540 रुकुओं में देखा, मैंने पूरे कुरान की 6666 आयात में देखा, मैंने पूरे कुरान के 3,21,250 हरूफ पे गौर किया तो वो सिर्फ हरूफ नहीं, मोहम्मद की अजमत के प्रूफ नजर आते हैं। आज लोग बेचारे कहेंगे कि जी इधर नहीं जाओ, नबी को मानते नहीं, नबी को अपने जैसा कहते हैं, अपने बराबर समझते हैं। कौन है नस्ल अबू जहल जो नबी को अपने जैसा कहे? नबी और तेरे मेरे जैसा इम्पॉसिबल, नामुमकिन, ख्यालस्तो महालस्तो जुनू हो ही नहीं सकता कि नबी तेरे और मेरे जैसा हो। क्यों कि तेरे मेरे और नबी के खमीर में फर्क है। तू और मैं दुनिया की मट्टी से बने, मेरा नबी जन्नत की मट्टी से बना। जिसके खमीर में ही फर्क हो वो तेरे मेरे जैसा कैसा? हाँ, आओ उलमाए देवबंद के अकीदे के अक्स देकर बात को ख़त्म करने चला हूँ कि वो नबी तेरे और मेरे जैसा। सारे बोलो, ढेर थके बैठो या भूखे बैठो। वो नबी तेरे और मेरे जैसा। मैं ये सबक याद करवाता हूँ ताकि मुल्ला किसी अनपढ़ को गुमराह ना कर सके, क्योंकि उसके पास ओनली 1 पॉइंट, एक ही जुमला है कि इधर न जाओ, नबी को नहीं मानते, और उसके पास कुछ नहीं है। अगर ये देहाती लोगों को यही बात समझ आ जाए ना कि ये झूठ बोलता है, ये कहाँ नबी को अपने जैसा कहते हैं। पूरी कायनात इकट्ठी कर, मेरे नबी के पाँव के जूते की तलवी की मट्टी के जर्रे का मुकाबला नहीं कर सकते। वो नबी तेरे और मेरे जैसा नहीं। क्यों? तू बशर, वो सैयदुल बशर, तू बशर, वो अकरमुल बशर, तू बशर, वो अतियबुल बशर, तू बशर, वो अकरमुल बशर, तू बशर, वो अफजलुल बशर, तू बशर, वो अनवरुल बशर, तू बशर, वो अजमलुल बशर, तू बशर, वो अशरफुल बशर, तू गुनाहगार, वो अंबिया का ताजदार, तू कलनाम, वो खैरुल अनाम, तू गुमनाम, वो शाहिला मकान, तू आम इंसान, वो शाहे दो जहान। वो नबी तेरे और मेरे जैसा। सारे बोलो, तेरे और मेरे जैसा नहीं। क्यों? अकीदे की वजाहत करूं। तू और मैं पैदा हूं, घर में बदबू आए, मेरा नबी पैदा हो तो घर में खुशबू आए। जिसके दिल में नबी का इश्क हो वो कह दे सुभान अल्लाह। मैं एक सख्त जुमला फिर कहा करता हूं कि जिसको रब अपना नाम लेने देता हो वो कहे सुभान अल्लाह। जिनको खत्म अल्लाह अल्लाह ही मोहर लगा दे, मैं कहाँ ले सकता हूँ उनका नाम। इसलिए जिसको रब ने जबान दी हो और रब अपना नाम लेने देता हो, दिल से कहो सुभान अल्लाह। तू और मैं पैदा हूँ, घर में बदबू आए, मेरा नबी पैदा हो तो घर में खुशबू आए। तू और मैं पैदा हूँ, अम्मा को दर्द जे पड़े, मेरा नबी पैदा हो जनाब आमना को दर्द जे न पड़े। तू और मैं पैदा हूँ, दाई की ज़रूरत पड़े, मेरा नबी पैदा हो दाई की ज़रूरत न पड़े। तू और मैं पैदा हूँ, गुस्ल की ज़रूरत पड़े, मेरा नबी पैदा हो गुस्ल की ज़रूरत न पड़े। तू और मैं पैदा हूँ, खतने की ज़रूरत पड़े, मेरा नबी पैदा हो खतने की ज़रूरत न पड़े। तू और मैं पैदा हूँ, सुरमे की ज़रूरत पड़े, मेरा नबी पैदा हो सुरमे की ज़रूरत न पड़े। तू और मैं पैदा हूँ, अंधेरे में चिराग की ज़रूरत पड़े, मेरा नबी पैदा हो इतना नूर फैले कि अंधेरे में भी चिराग की ज़रूरत न पड़े। तू और मैं पैदा हूँ, लोग कहें अच्छा है, मेरा नबी पैदा हो लोग कहें इस जैसा कभी देखा ही नहीं। तू और मैं पैदा हूँ, नाम माँ बाप रखे, मेरा नबी पैदा हो नाम भी अर्श का खुदा रखे। इसलिए अकीदा बना के वो नबी तेरे और मेरे जैसा। सारे बोलो, तेरे और मेरे जैसा नहीं। क्यों? तू और मैं चले, गर्दो गुबार उठे, मेरा नबी चले हिदायत के चश्मे फूटे। तू और मैं चले, गर्दो गुबार उठे, मेरा नबी चले हिदायत के चश्मे फूटे। तू और मैं चले, सिर्फ आगे देखे, मेरा नबी चले आगे और पीछे देखे। तू और मैं चले, पसीने से बदबू आए, मेरा नबी चले पसीने से खुशबू
मकाम मोहम्मद मुस्तफा, नारे तकबीर। तू और मैं अगर किसी की रोटी पे हाथ रख दें, लोग कहें जरासीम हो गए। मेरे नबी का हाथ मुबारक दो आदमियों को रोटी को लगे, 150 सहाबा खाएं, रोटी फिर भी बच जाए। तू और मैं अगर किसी के पानी में हाथ डालें, लोग कहें गंदा हो गया। मेरे नबी का हाथ मुबारक पानी के एक प्याले में चला जाए, उंगलियों से पानी के चश्मे जारी हो जाए। तू और मैं अगर किसी के पानी में थूके, पानी गंदा हो जाए। मेरा नबी कड़वे कुएं में थूके, कड़वा कुआं मीठा हो जाए। तू और मैं अगर तंदूर में रोटी लगाएं, सारी रोटियां पक जाएं, मगर मेरे नबी का हाथ मुबारक तैयबा कायनात की एक रोटी को लगे, सारी रोटियां पक जाएं, मगर उस रोटी से तंदूर में भी पानी के कतरे टपकते रहे। और फिर तैयबा कायनात पूछे, फिदा का भी वउमी या रसूल अल्लाह, हुजूर मेरे माँ बाप कुर्बान, ये क्या माजरा, मैंने जितनी रोटियां लगाई वो तो पक गई, आपने जो रोटी लगाई वो तो कच्ची की कच्ची खड़ी है, उससे तो पानी टपक रहा है। हुजूर का जवाब सुन तेरा ईमान ताज़ा हो, हाँ, और तुम्हें मेरे एक जुमले का अंदाज़ा हो। हुजूर ने फरमाया, आयशा आयशा आयशा, तुझे पता नहीं इस रोटी को एक दफ़ा मोहम्मद का हाथ लग गया, एक दफ़ा, ओनली वन टच, डोंट सेकेंड, एक दफ़ा। क्यों? आटा हुजूर ने नहीं गूंदा, हज़रत आयशा ने गूंदा था। पेड़ा हुजूर ने नहीं बनाया, हज़रत आयशा ने बनाया था। रोटी हुजूर ने नहीं बढ़ाई, हज़रत आयशा ने बढ़ाई थी। हुजूर गुजर रहे हैं, हज़रत आयशा के हाथ पे रोटी थी, तंदूर में लगाना चाहती थी। हुजूर ने फरमाया, आयशा मेरे हाथ पे रख, मैं लगाता हूँ। तैयबा कायनात ने रखा और हुजूर ने लगा दी। तो वन टच हुआ ना, एक दफ़ा हाथ लगा, एक दफ़ा। मैं कुछ समझाना चाहता हूँ, इसलिए मैं जोर दे रहा हूँ, एक दफ़ा हाथ लगा। हाँ, जिस रोटी को एक दफ़ा मेरे नबी का हाथ लगे, उस पे तो आग हराम हो जाए, और जो अबू बकर, उमर, उस्मान, अली, तलहा, जुबैर, हसन, हुसैन, सलमान, बिलाल, अम्मार, यासिर, अबादला, अबू हुरैरा, आयशा, हफ्सा, खदीजा, उम्मे हबीबा, ज़ैनब, रुकैया, फातिमा, उम्मे कुलसूम, जो रोजाना मेरे नबी के सीने से लगते थे, उनका मकाम क्या होगा? नारे तकबीर, ताज तख्त खत्म नबूवत, शान सहाबा, अज़मत सहाबा, मकाम सहाबा, शान अहले बैत, शान औलिया अल्लाह, नारे तकबीर। तू और मैं किसी को उंगली का इशारा करें, लोग कहते हैं खबरदार, उंगली खड़ी की हाथ काट दूंगा। मेरा नबी उंगली का इशारा करे, चांद टुकड़े होकर खिलौना बन जाए। पूरी तवज्जो मिल जाए। मेरा नबी उंगली का इशारा करे, मेरा नबी उंगली का इशारा करे, चांद टुकड़े होकर खिलौना बन जाए। मेरा नबी उंगली का इशारा करे, सूरज वापस आके नमाज का वक़्त दोहराए। मेरा नबी उंगली का इशारा करे, पहाड़ों के पत्थर भी कलमा पढ़ते नजर आए। मेरा नबी उंगली का इशारा करे, दरख्तों के पत्ते भी कलमा पढ़ते नजर आए। मेरा नबी उंगली का इशारा करे, ज़मीन के जानवर भी कलमा पढ़ते नजर आए। मेरा नबी उंगली का इशारा करे, ज़मीन के दरख्त ज़मीन चीर कर नबी के कदमों के बोसे लेते आए। हाँ, मेरा नबी उंगली का इशारा करे, मेरा नबी उंगली का इशारा करे, अबू जहल की मुट्ठी में बंद पत्थर भी मोहम्मद मुस्तफ़ा का कलमा पढ़ना शुरू कर दें। इसलिए आ अकीदा बना, सुन के जा, मुल्ला को बता कि कौन है जो नबी को अपने जैसा कहे। सारी कायनात मिलकर भी मेरे नबी की अजमत और रफ़त और मनकबत का मुकाबला नहीं कर सकती। खुलासे कलाम के तौर पे कहा करता हूँ कि अगर किसी को शौक भी है नबी का शान तोलने का, तखय्युल, तसव्वुर और अंदाज़ा करने का, तो फिर मैं कहा करता हूँ, पहले तो कायनात में कोई ऐसा तराजू ही नहीं कि जिसमें मेरे नबी के शान का अंदाज़ा किया जा सके, वज़न किया जा सके, तोला जा सके। हाँ, उसका अंदाज़ा किया जा सके। लेकिन अगर कोई बज़िद भी है, मौला अब्दुल मुहैमिन साहब या शेख इधर देख, अगर कोई बज़िद भी है कि नबी के शान का अंदाज़ा, तखय्युल, तसव्वुर बताओ, तो फिर मैं कहा करता हूँ, आ रब की दरबार में चल, मीज़ान अदल का तराजू मांगते हैं, और उस तराजू के दो पलड़ों में से एक पलड़े में 7 ज़मीनें रख, 7 आसमान रख, हवा फजा खला का निज़ाम रख, नबातात, जमादात, दरिंदे, परिंदे, चरिंदे, इंसान, हैवान, मलाइक, नारी, नूरी, अर्शी, फर्शी, आसमान का सूरज, चांद, सितारे, सयारे, नुजूम, कवाकिब, शम्स, कमर, हजर, शजर, बहरो पर, शामो, सहर, नूरो, बशर, जन्नत, हुरो, गिल्मा, बैतुल्लाह, बैतुल मुक़द्दस, बैत इज़्ज़त, बैत मामूर, लोहे कलम, लोहे महफूज, सिदरतुल मुंतहा, अर्शे मुअल्ला, सारी कायनात उठाकर एक पलड़े में रख, और आमना के दुर्रे यतीम को दूसरे पलड़े में खड़ा कर। मेरा और मेरे अकाबिर उलमाए देवबंद का अकीदा है, सारी कायनात कम है, मोहम्मद की जात सारी कायनात से ज्यादा। नारे तकबीर, शान मोहम्मद मुस्तफा, अज़मत मोहम्मद मुस्तफा, नारे तकबीर। ईमान से बताओ, ये अकीदा ठीक है या गलत है? अब
مجھے 40 منٹ ہوا چاہتے ہیں بولتے بولتے، آخری جملہ کہہ رہا ہوں، ان 40 منٹوں میں نے حضور کی سیرت کو شروع کرنے کی کوشش کی ہے، شروع کرنے کی، میرے لفظوں پہ غور کرنا، یہ لفظ لفاظی نہیں ہوتے، ان میں کچھ ہوتا ہے، میں نے سیرت کو شروع کرنے کی کوشش کی ہے، توجہ میری طرف، کوشش کی ہے۔ لوگ تو کہیں گے کہ یہ مانتے نہیں، میں نے 40 منٹ لگا کر بھی، ایمان سے بتاؤ، سوچ سمجھ کے سننا اور پھر جواب دینا، میں نے اتنی دیر بول کر نبی کی سیرت کے کسی موضوع کو ابھی تک شروع کیا؟ تو پھر میں کیوں نہ کہوں اقبال سہیل کی آواز میں کہ کوساروں کے دل پگھلے تو دریا ہوئے جاری، کوساروں کے دل پگھلے تو دریا ہوئے جاری، اور لوگ یہ کہتے ہیں کہ پتھر نہیں روتے، پتھر جب روتے ہیں تو دریا بہہ پڑتے ہیں۔ ہاں، میں نے 40 منٹ لگا کر ابھی تک حضور کی سیرت کا کوئی موضوع شروع ہی نہیں کر سکا۔ میں کسی آیت پہ بولا، میں کسی حدیث پہ بولا، میں نے حضور کی سیرت کا کوئی واقعہ سنایا؟ میں تو ابھی تمہیدی گفتگو میں ہوں، ابتدائیات میں ہوں، مقدمہ میں ہوں، اور میں نبی کی سیرت کے سمندر کی طرف چلتے چلتے ابھی تو ریت پہ کھڑا ہوں، میں نے تو پہلی لہر کو بھی ٹچ نہیں کیا اور میرا وقت ختم ہو گیا، اور لوگ تمہیں کہ نبی کو مانتے نہیں، تو پھر میں کہا کرتا ہوں پوری دنیا میں بلا کوئی بڑے سے بڑا عاشق رسول جو اپنے آپ کو عاشق کہتا ہو، کھا پی کے عاشق کہتا ہو، اسے میرے ساتھ کھڑا کر ایک رات کا وقت طے کر، عشاء پڑھ کے شروع کرتے ہیں، فجر کی اذان تک جاتے ہیں، میں بھی نبی کی سیرت سناؤں، وہ بھی نبی کی سیرت سنائے، میں بھی نبی کی صورت بتاؤں، وہ بھی نبی کی صورت بتائے، میں بھی نبی کی عزت، عظمت، رفعت، مرتبت، نبی کا تقدس، ناموس، رسالت، شریعت، صداقت، عدالت، دیانت، جرت، شجاعت، سخاوت، مرتبت، عفت، عظمت، رحمت، جلال، جمال، کمال، اطوار، آداب، اقوال، افعال، اعمال، انوارات و تجلیات کے خد و خال بتاؤں، وہ بھی بتائے، فیصلہ صبح عوام کرے گی، دوڑے والا کون تھا، قرآن والا کون تھا۔ دعا ہے اللہ رب العزت مجھے اور آپ کو اپنا اور اپنے حبیب کا اور اپنے حبیب کے صحابہ اور اہل بیت کا سچا عاشق بنائے۔